शहदادپور हिंदुस्तान طرفان سنتاس معاهدي जे معطلي ऐं ڪشميرين मथां ڀارتي جارحيت خلاف شهدادپور जे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल अब्दुल गनी पहोड़ में तालका एजुकेशन ऑफिसर अनवर ज़रदारी हेड मास्टर मोहसिन जब्बार मेमर जी अॻवानी में स्कूलनि जे उस्तादनि ऐं शागिर्दनि एहतजाजी मुज़ाहिरो करे भारत ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। उस्तादनि चयो त भारत पारां सिंतोस मुआहिदे जी भञकड़ी इलाइक़े जे अमन लाइ संगीन ख़तरो आहे। आलमी बिरादरी सूरतहाल जी संजीदगीअ खे सम्झे ऐं भारती क़दमनि जो नोटिस वठे। उन्हनि चयो त पाकिस्तान ज़री मुल्क आहे ऐं मुल्क लाइ ज़री पाणी इंतिहाई ज़रूरी आहे। उन लाइ भारत अहिड़नि हथकंडनि खां पासो करे। उस्तादनि वधीक चयो त पाणीअ जी कुदरती वहिकरनि में मुदाख़लत सां पाकिस्तान जी ज़राअत मईशत में लखे माण्हुनि जो मुस्तक़बिल ख़तरे में पइजी सघे थो। हुन त इंडिया आबी जारियत वारी होड़ तां न लथो त खेसि मुंहुं तोड़ जवाबु ॾिनो वेंदो। उस्तादनि हुकूमत पाकिस्तान खां पिणु मुतालबो कयो त बैनुल अक़वामी फ़ोरमनि ते भरपूर आवाज़ उथारियो वञे त जीअं इंडिया दरियाई वहिकरनि में मुदाख़लत बंदि करे ऐं पाकिस्तान खे मुआशी नुक़सान खां बचाए वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।